द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। बराबर न आहीं तूं प्यार पहिरियों मुंहिंजो। भारत में ॼावल हुअण करे मां सिंधी भाषी स्कूल में न पढ़ी सघियो आहियां, तंहिं करे बराबर न आहीं तूं प्यार पहिरियों मुंहिंजो, पर आहीं ज़रूरु तूं सामाजिक परिचय मुंहिंजो। हुई मजबूरी वॾेरनि जी, आंदो जंहिं वक़्ती विछोड़ो। लॾे आयल सिंधियुनि जी आर्थिक जफ़ाकशीअ करे भाषा नज़रअंदाज थी वई हुई मजबूरी वॾेरनि जी, आंदो जंहिं वक़्ती विछोड़ो। थींदो वियो कमज़ोर वक़्त सां नातो तुंहिंजो मुंहिंजो। न सम्झां अदीब अॻवान ॿिन्ही मां ॾोहो कंहिंजो। न सम्झां अदीब अॻवान ॿिन्ही मां ॾोहो कंहिंजो। वरितो खसे जिन जे निफ़ाक़ मूंखां वरसो मुंहिंजो। लिखी रोज़ पहाका बणाए हर सिंधी अखर सहंजो। लिखी रोज़ पहाका बणाए हर अखर सिंधी सहंजो। जीजल ॿोलीअ सां जोड़े थो नातो आज़ादु सचल मुंहिंजो। जीजल ॿोलीअ सां जोड़े थो आज़ादु सचल नातो मुंहिंजो। बराबर न आहीं तूं प्यार पहिरियों मुंहिंजो, पर आहीं ज़रूरु तूं सामाजिक परिचय मुंहिंजो। तूं आहीं सामाजिक परिचय मुंहिंजो। मां SP सर, गांधीनगर, कोल्हापुर।